हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम। हमारे यूट्यूब चैनल पे आपका स्वागत है। मैं एक मॉडर्न गाना सुनाने चल रही हूँ। कैसा लगेगा? आप लोग भर भर के प्यार दीजिएगा, कमेंट करके बताइएगा। जो नया होगा सब्सक्राइब कर दीजिएगा, लाइक कर दीजिएगा। भाभी लाजो न लागे नजरिया में, भाभी लाजो न लागे नजरिया में, भाभी 10 रुपया डललूल परिया में, भाभी 10 रुपया डललूल परिया में। एहो का मिली गोरखपुर बजरिया में, एहो का मिली गोरखपुर बजरिया में, भाभी 10 रुपया डललूल परिया में, भाभी 10 रुपया डललूल परिया में। बाबा कमाल बाबू के पापा कमाल, बाबू के बड़का पापा और चाचा कमाल, बाबा कमाल बहिनी के पापा कमाल, बहिनी के पापा और चाचा कमाल। एहो सोर बाटे गौआ जवरिया में, एहो सोर बाटे गौआ जवरिया में, भाभी 10 रुपया डललूल परिया में, भाभी 10 रुपया डललूल परिया में। भाभी लाजो न लागे नजरिया में, भाभी लाजो न लागे नजरिया में, भाभी 10 रुपया डललूल परिया में, भाभी 10 रुपया डललूल परिया में। बाड़ धनवान रौरे कुछु के ना कमी बा, बाग बगैचा औरो सब के समी बा। बाड़ धनवान रौरे कुछु के ना कमी बा, बाग बगैचा औरो तुहर जे समी बा। एहो घर बाटे गोरखपुर बजरिया में, एहो घर बाटे गोल घर बजरिया में, भाभी 10 रुपया डललूल परिया में, भाभी 10 रुपया डललूल परिया में। भाभी लाजो न लागे नजरिया में, भाभी लाजो न लागे नजरिया में, भाभी 10 रुपया डललूल परिया में, भाभी 10 रुपया डललूल परिया में, भाभी 10 रुपया डललूल परिया में।